प्यारे भक्तों, खाटू श्याम जो हारे के सहारे हैं वो कभी अपने भक्तों को हारने नहीं देते हैं। अगर आपकी भी कोई परेशानी है, आर्थिक स्थिति गड़बड़ चल रही है, तो बाबा श्याम के इन मंत्रों को आप अवश्य करिए। बाबा श्याम पे भरोसा करके आप मंत्र का जाप करिए, सब ठीक हो जाएगा। इतना पैसा बचेगा कि आप गिनते गिनते थक जाएंगे, क्योंकि बाबा श्याम अपने भक्तों को कभी निराश नहीं करते। वो तो हारे के सहारे हैं। श्याम बाबा की कृपा से आपके जीवन में कभी भी दिक्कतें नहीं आएंगी। अगर छोटी मोटी दिक्कतें आ भी रही हैं तो श्याम बाबा की कृपा से वो सब की दिक्कतें, अगर बड़े दिक्कत है तो छोटे दिक्कतों में वो कट जाएंगे। बाबा खाटू श्याम की ऐसी कृपा बरसेगी कि आप जीवन भर खुश रहेंगे, आपका जीवन ही बदल जाएगा। बाबा खाटू श्याम अपने भक्तों को कभी भी निराश नहीं करते हैं। आप भी बाबा खाटू श्याम के मंत्रों का जाप करके अपने जीवन को खुशहाल बना सकते हैं। बाबा खाटू श्याम अपने भक्तों को हमेशा खुशहाल करते हैं। वो कभी भी अपने भक्तों को निराश नहीं करते हैं। तो आप अपने जीवन में रोज प्रतिदिन 108 बार श्रवण इस मंत्र का आप कर सकते हैं। आपको बता दें दोस्तों, आप इस मंत्र को रोजाना अपने मोबाइल में लगाकर इसे सुन सकते हैं। आपको वही लाभ मिलेगा जो आपको मंत्र जाप करने से मिलता है। अगर आपको बता दें दोस्तों, अगर आप मेरे चैनल पर नए हैं तो मेरे चैनल को सब्सक्राइब कीजिए, वीडियो को लाइक कीजिए, कमेंट कीजिए, शेयर कीजिए। तो चलिए हम श्याम बाबा के ओम ह्रीं श्रीं श्याम देवाय नमः। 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 ओम ह्रीं श्रीं श्याम देवाय नमः।
ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः।
ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः।
ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः।
ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः।
ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्यां देवाय नमः।
ॐ ह्रीं श्रीं श्याम देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्याम देवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं श्याम देवाय नमः।